अर वो डैम्पर राखणिया बोल्या, भीतर सुत्या सै। जिब बोल्या, बेटा, न्यू कोन सुवा राख्या? ए भाई, मेरे यो सौदा यो बेच के भलाई दे दियो उनने। जैसे जी कोई भी मान ले सुनाई नहीं हो रही, 7 साल हो गए, मेरी खराबाटी होगी। तो पहले दिन तो चिमटे चमटे लाए हैं, छोरी का हाथ खुद पड़ रहे हैं। हाँ। और रात घड़ी की बारणे घेरी है। जी सचिन, तू भला है भाई, समाधान हो तो करे मेरी लड़की का। मारे जा रहे हो, 7 साल होगी, हाथ जोड़ के। ये ते जो मन्नै इनकी करतूतां का सिस्टम का बेरा पाट जा ना, तो मैं छोरी उड़ै द्यूं कोनी। ये बेरा किया ना, 9 लाख रुपये उड़ै ते मरोड़ी छोरी के आपके मरी आप ते उन धोरै 9 लाख रुपये ले लिए। भाई, खोज हरियाणे देखण आले सारे दर्शकां सज्जन की प्यार भरी राम राम और नमस्ते भाई। मैं आपका अपना पत्रकार सचिन कुमार स्वागत करता हूं जी आप सबका आपके अपने चैनल खोज हरियाणा पर। और फिलहाल बात करां तो जिला भिवानी, हल्का लोहारू के सिवानी थाना क्षेत्र के गांव कलाले के अंदर अभी मौजूद है। मेरे साथ प्रेम सियाग हैं, भाई हैं बड़े। और आज का जो जमाना न्यू बताया जाए भाई, 2026 चालण आ रही है, एआई का जमाना, एडवांस जमाना आ गया। पुरानी कुरीति थी वह खत्म होगी और रूढ़िवादिता समाप्त हो चुकी है। अब जो है म्यूचुअल अंडरस्टैंडिंग का समय आ गया है। लेकिन किते न किते वो पिछड़ोड़ा समाज आज भी है भाई, उसके उदाहरण देखण नै मिले हैं। और उस तरह का एक उदाहरण जो है आज भी आपने दिखावांगे। पिछली वीडियो में डाली थी तो रेणु की बात आपने सुनी थी भाई, उसमें जो गुड़िया इस गांव की बेटी है कलाले की, उनके पिताजी हैं प्रेम भाई साहब। और इनका जो है सुबह मेरे पास फोन आया कि यूं यूं जो है, देर रात मन्नै जो है गुड़िया अपने घर नै ल्याणी पड़ी, आंधी तूफान का म्ह है। और वो सारी जानकारी इन तै लेंगे, क्योंकि पंचायतां में भी गए हैं, चौधरी चौधरी आमी सामी भी हुए हैं, इनकी बातचीत भी हुई है, समझौते भी हुए हैं। तो वो पूरी बात आपके सामने धरांगे भाई। और गगौर गुड़िया की शादी हुई थी, हाँ। तो उन तक भी जरूर पहुंचानी है। प्रेम भाई, तकरीबन 7, 7.5 साल हो गए अपनी गुड़िया की शादी ने। हाँ। तो कितनी बार जो है पंचायत वगैरह आपने करनी पड़ी? कई बार पंचायत करनी पड़ी, बहुत बार पंचायत कर ली। कोई पंचायत में कोई फैसला कोनी हुआ सही, कोई न्याय की बात करनी है कोनी था। अच्छा। है ना? उनका ससुर जी सैं, वह भी कोई मतलब उस कोई प्रकार की मान कोई भी न्याय की बात कोनी कर सके, ना वो कर सके बटे वो। छोरी ने शुरू वाली बात में ये जो गुड़िया बताई है, जो भी सारी, ये सारी सत्य है। के नाम सै बटे का, के नाम सै? मुकेश, पालाराम उसका पिताजी का नाम है। अच्छा। हाँ। गगौर के ही निवासी। तो यह किस तरह रिश्ता, किस तरह होया था? मतलब अपनी कोई रिश्ता था, अपना अंकल है, चाचा जी है, ये आड़ै परिवार में। अच्छा। परिवार में चाचा जी है, वो न्यू बोल्या न्यू न्यू एक लड़का है। बोल्या भाई न्यू न्यू सै, और फिर चाचा का छोरा ब्याहोड़ा सै, उस चाचा का छोरा की माम ससुरा, माम ससुरा सै वो। गगौर में। पालाराम? ना, गगौर में। अच्छा। उनका बुआ का बेटा सै यो। अच्छा। ठीक है, तो वो न्यू बोल्या उड़ै न्यू न्यू लड़का है, चल भाई प्रेम देख के आवां। मैं चल्या गया वहाँ, उसने वो लड़का देखा, मैं सारी चीज जच गई, सारे सिस्टम हो गए। फिर आगे मनीराम सै वो, मौसा मनीराम। अच्छा। हम तो पहले हो, क्यों रिश्ता पहले का है। मैं न्यू सोची भाई, मान ले जिस तरह पुरानी रिश्तेदारी है, हाँ। भाई, अपने कोई भी टाबर का हरज मर्ज, हाँ। होगी, तो यो देख लेगा, तेरी जरूरत कोनी पड़े। हाँ, बिल्कुल। हाँ, यो भी भाई बाप बराबर सै। हाँ, बाप बराबर सै। मान ले कोई भी चीज की, किसी चीज की मान ले टाबर ने हाँ, जरूरत पड़े जा, हाँ, हाँ, हाँ। तो वो मान ले आप संभालेगा। सही। कारण मैं छोरी दी थी। ठीक है। और बार बार ये चौधरी न्यू कहे सै कि मान ले तू आया था मेरे धोरै छोरी देण ने, तै मेरे पां पकड़े थे, कोई मैं पां कोनी पकड़े, मनीराम के कहणे दिए थे। जो मन्नै इनकी करतूतां का सिस्टम का बेरा पाट जा ना, तो मैं छोरी उड़ै द्यूं कोनी। करतूतां के मतलब होया, मौसा मनीराम भी या बात दाब ली कि भाई अणकी लड़की जो पहली दो ब्याही थी, मान ले वा ढाणी बतावै थी ना, लांबा की ढाणी, हाँ। बतावै सै वा, उड़ै दो लड़की ब्याही थी, एक लड़की की एक तो सै, एक लड़की अणकी आप तै मरी थी वा। अच्छा। उड़ै। अच्छा। आप तै मरी थी जिद वा, उनका मान ले पंचायत पंचुत होई आगल्यां की। अन खुद ने ये जो मेरी लड़की ब्याह रखी है ना, 9 लाख रुपये उड़ै तै मरोड़ी छोरी के आपके मरी आप तै उन धोरै 9 लाख रुपये ले लिए। अच्छा। मान ले, तो मन्नै इस बात का न्यू बेरा पाट गया कि भई ये 9 लाख रुपये गुनहगार मान ले होंदे हुए भी मान ले उन धोरै लिए सैं, तो अण बरगा न्याय कोनी, मैं, मेरी छोरी भगवान उतर के आ जाने तो भी कोनी थी। ये मेरी बात छुपाई गई। इब उनने के दे रखा है, के नहीं दे रखा है, मनीराम उनका नहीं बोल रहा है। तो जो भाई जिस तरह हूँ तो देखो दहेज बंद हो लिया है, लेकिन आपके टाबर ने हर माँ बाप न्यू सोचै भाई, औकात तै बढ़ की दूं तो सामान आप ही दी, मतलब कि कुछ। हर चीज में हर चीज दी थी, जो भी मान ले मशीन थी ने, वो सारी दी थी। सिलाई मशीन तै लेके जूसर ताईं, बेड तै बढ़िया तै बढ़िया, बढ़िया तै बढ़िया चीज सारी मान ले, जो मेरा हाँ भाई। दिक्कत ना आ। हाँ। तो अंत में मान ले जो भी चीज हो सै ना, सारी टोटल दी थी। बोले, मेरी जाण में मैं कमी कोन छोड़ी। भाई भी न्यू कहण लागे, भाई, बोल्या, ये भी इतना सौदा क्यों दे है, पाछे भी दे दी। मैं न्यू बोल्या, देणा हो ना जिदी बे एक बार दे दे, पाछा क्या होता, पाछे फेर दिए जांगे। आंख जो है नम हो रही है प्रेम भाई, मतलब। नम के हो रही है, मारे जा रहे हो। 7 साल हो गई, हाथ जोड़ के। जी सचिन, तू भला है भाई, कि मेरे समाधान हो तो करे मेरी लड़की का। नहीं तो पंचायत आपने करी है तो उसमें तो अगला सारी बात आदरी होंगी, न्यू कही होंगी अगर कोनी करा। सब आदरे सैं, लेकिन आदर की चल जाते हैं, वहाँ कोई नहीं जाता मेरी लड़की के पास। मैं आड़त को फैसला कर दो, बंटवारा कर लियो, और न्यारे बसा दो, मेरी छोरी का घर बसा दो। मैं बसाणे के लिए भी तैयार सूं। मान ले, रात मान ले गलड़ी की बारणे गेरी है छोरी ने, और 5-6 बजे फोन आया मेरे तरफ, बोले, "पापा, न्यू न्यू होगी मारी।" पहले दिन तो चिमटे चमटे लाए हैं छोरी का, हाथ पड़ रहे हैं। हाँ। और रात गलड़ी की बारणे गेरी है। सासू ससुरारी दोनों तीनों थे उड़े। ससुरा तो कड़े कान कूण में जा रहा था, वो आ गया था पाछे। बाई चांस वा लुगाई मान ले बारणे छोरी लिकड़ी है ना, तो कुआड़ बंद कर लेगी, न्यू कोन के बेटी आ गया भीतर ने। आपका पोता पोतियां ही कोनी वो आदमी, वो किसके होंगे, मेरी के ना हो चाहे, लेकिन ससुरे आपकी औलाद ने तो देख सके। वो यो तो खून उनका है। बड़ा जुल्म हो गया भाई। भाई कोई सुणदी है नहीं, मानो। और मैं दो बार उड़ा करया, फिर भी मान ले जिस तरह बयानी करया था मैं, सारा आए ढूंढ की बयानी करया, पहले आड़े झुप्पा करया, आड़े झुप्पा भाई, उन्होंने कि मैं कहा सुनी करके भाई उनकी थोड़ी चल रही थी कि मैं भाई ऊपर की दाब दूब गिरवा के फिर दोनों बाबू बेटे थे, हम ही मान लिया बेटा हारा ना, आप ही लड़ांगे लड़ाई। भाई कोई तो ना सन तो मालिक तो सै अपना, मालिक साथ देगा तो भी सफल होवांगे। चले गए उड़े बयानी, या छोरी बोली, "पापा, न्यू न्यू।" फिर सासू ने बुलाओ, तीन ननद, तीन ननदोई, सारे मैं सैं जितने भी, तीन तीन छह और तीन नौ, 9-10 आदमी है, ये एक लड़की है उनके बीच में। कोई भी न्यू नहीं कि भाई ससुरा भी न्यू कोनी छाती के ला ले, या मेरा बू सै आज, मेरे भी सै मान ले बू, मैं मेरी बेटी ते भी अच्छी रखूं उसी ने, जिद बू रहे, न्यू बू कर रहे, रखनी बहुत कंडईदार सै, दूसरा टाबर रख जिद मेरा पट्टा है। मानो, झाड़े हो गए सचिन, कोई भी मान ले सुनाई नहीं हो रही, 7 साल हो गए, मेरी खराब बाटी होगी। तो आपने को भाई सुई ते लेके और हाथी ते सब किमे दिया सब था। दिया वो तो। तो फिर आपने रिपोर्ट में न्यू भी लिखवा रखा भाई दहेज मांगे हैं, मान लो, न्यू भी कहें भाई। हाँ, कैसी ये बात है कि मैं कोन दिया तेरा बाप है और तू के ले इसे तेरा बाप कहते हैं? ये भाई मेरे यो सौदा यो बेच के भलाई दे दियो उनने। फिर मेरे लेके खाएंगे, यो छोरा के खाएगा? जमीन जायदाद दे उनने दे दूंगा, दीदी यो के खाएगा के लड़ा? सब किमे मांग करे, छोरी सै वह ताने मारे सै, नणदोई सै वह मारे सै। अच्छा, फिर एक मान ले जिस तरह ब्याही कहे का मांग को रख कोई। नणदोई सै मनु कैसे, अनका कोन ब्याही आ री, म्हारा ब्याही आ री। बहुत कोई बात सै। दूसरा आदमी ले देंगे, सती नौकरियां कर देंगे, छोरी की वीडियो बनाने खातिर। काल परसों, वो 5-7 दिन पहले बोली, "पापा, बेरा कोन कोई डैम पर रखे सै।" और वो डैम पर रखनिया बोले भीतर सुत्या सै। जी मैं बेटा, न्यू कोन सुवा रख्या यो, यो तेरी वीडियो बनाऊंगी, न्यू कहूंगी, यो आदमी कुण सै, कुण सै? या गलत सै। मैं इतने ताई कह दी, मेरी छोरी गलत सै, तो मन्ने जो सबूत दिखाओ, और मैं उसमें, मैंने मेरी छोरी की मन्ने आड़ी ताड़ सकूं। गलत सै तो तमने कहने की जरूरत कोनी, लेकिन कोई चीजें कोनी, और मेरी कोनी, या ये जो छोरी ने जितनी भी बात कही है ना, सत्य है इसमें, और मैं कहूँ सत्य है, मैंने कोई भी झूठ नहीं, कोई बना के नहीं कहा, जो बीत रही है वो हम बतावा। इस तरह मान ले, जिस तरह वो मार दी, वो बाहण करेंगी फोन, भाई यो न्यू न्यू काम करना है, वो आप होंगी तो वो और दिन से मेरे तो भी फोन होया। मान ले बाकी उनने छोड़ को रखी, घर वो बसाना भाई का, घर को उजाड़े करेगी, बहू उजाड़न के लाग रही। कोई बसाण का उनका तरीका नहीं है। बाहण भाई का घर बसाया करो, उजाड़े कोन करो। इब या मेरे लिए आके का उजाड़ना, मैं उजाड़ नहीं चुके। बोलो। तो भाई, ये सै बात है। मान ले मैं हो लिया सूं तंग, ये दरखास्त दो तीन बार दे दी, फिर ये दरखास्त दी, जिदा छोरी ने मैंने बोला, के करा? जी आप छोरी ने बोली, पापा, वो उड़ बहनी बोले, तेरी सासू ने, तेरी ननदा ने आड़ा बुला लिया भाई गुड़िया, आड़ा शुद्धि करांगे, आड़ा आप कर देंगे। या छोरी ने बोली, पापा ने कोनी बुलावा, मेरी बेइज्जती हो जाएगी, वा आगी तो बेइज्जती मानना है। अच्छा। फिर मैं लिया बेटा तेरे पे छोड़ दी, बेइज्जती मानना है भाई, छोड़ दी उनने ना। बिल्कुल भिवानी महिला कोर्ट में मैं केस करया था और उनने कही थी या बात, उनने इसने शाबाशी दी थी। वो बोले बेटा इसा काम हो रहा है तो छोड़ दो, वा मैडम सै मान ले जो भी, वा न्यू बोली, आपणे रे न्यू बोली, बोली मैडम जी मेरा पापा तो ब्याह दी, आप कहोगे ना आप फैसला करवा दो, मेरा पापा तो ब्याह दी, आप कहोगे ना उस छोर, मान ले उड़ै तै फैसला करवा दो, आप कहोगे ना उस कानी आंगली कर दियो, उस लड़के तै मैं शादी कर लूंगी। और मेरे पापा घर ही कोन जाई, मैं थारे धोरै आऊंगी। जिद ऐन वो शाबाशी दी मैडम ने, बोली बेटा इसी छोरी कोई पावै कोनी, मान ले जिस तरह या आज तने पूरी उसमें ध्यान रखी सै ने, तेरे से इतने इतने कारनामे हो लिए, फिर भी तू न्यू सोचा है भाई उसका घर बस जा। और ना आजकल तो ऐसा टाइम है भाई, थोड़ी सी भी होंदी झोला ठा अर आपके घर ही आ जाए, कोई किसे कानी कोन देखे, वो आप आपा देखे करे, या वो घर कानी देखण आली, उनके कोई समझ में नहीं आ रही। मन्ने तो आड़ै क्या खातर चाहिए है भाई छोरी, आपका ब्याह दी थ्या दी, आपके घर ही रहो, रसो बसो। मैं सचिन के मन संतोष जिदे हो सै माँ बाप जी, ब्याही जिदे मानिए, जिद छोरी न्यू कह दे ना पापा मैं सुखी तो सुखी सूं। बिल्कुल। और इतना मैं इब ब्याही कोन सै या, ब्याह जरूर राखी सै, लेकिन ब्याही कोन मानू मैं, ब्याही जिद मानू जी, या छोरी मेरे उड़ै सुखी ते रहण लाग जाएगी। किसी ते भी मान ले, सरकार ते भी अरदास सै, मान ले कोई भी चीज हो, मान ले मेरी मदद करो इस चीज में, लेकिन सुखी मेरी तो सै कोनी, या इसने न्यू नहीं कहेगी, इतने तो मैं ब्याही ना ब्याही, कुंवारी बरगा सै। मन्ने बहुत कष्ट होए सै। अच्छा, इसमें गोबर कुण सी पड़ै हो? यो अपने राजगढ़ तै लिकड़ के अर या कोनी किलोमीटर एक चाल के गैस एजेंसी। अच्छा। इसके साथ में रास्ता था। छोटी ढाणी के? ना, गांव सै। अच्छा। आगे पड़ा है के सी डोकवा, भामासी। अच्छा, डोकवा ही पंचायत बताओ थे आप एक बार, डोकवा ही पंचायत भी हुई थी। हाँ, डोकवा ही पंचायत में यो सरपंच का इसमें वो करवा रखा है, मैं जो फैसला का। के फैसला आया था जी? हैं? जिद होया था ना, मांग ली माफी भाई, हम बसा लेंगे, कर लेंगे, बस वो मांग ले माफी, आड़ै तै ले जाएंगे मेरे धोरै ते। मैं इसा सूं, मैं छोरियां घर फंसदा ठीक सै, कोई दो आदमी के, मैं उन्हें कह दूं, ले जाओ, कोई बात नहीं। मैं कदे न्यू कोन कही, तम जाओ, मैं कोन घालूं आज। मैं उनका गेली कर दी, जांदी वो एक काम। महीने खंड तो रही ठीक, और फिर वो ही सिस्टम। हाँ, सारे काम है, कुंड में गेरने की कोशिश करी सै। और ये चिमटे ला रखे ताते, इब और दिन सी मान ले जिस तरह ननद आ रही थी, ये ननदोई सै, मान ले जिस तरह घर ही कामरे कामरे लाऊं थे, घर आला ही कोई पूछे कोनी, ननदोई आगी तो कामरे लाऊं। मैं एक बार सचिन न्यू कही थी, मैं न्यू बोल्या, तमने कोई गलत लाग गए सै, मैं था उड़ै, जो पहली शुरू वाला फैसला तो दूसरा फैसला था, जिसमें न्यू बोल्या, एक काम करो, उनका दूध का दूध का पानी का पानी हो जाएगा, उनके लड़ाई करे, कैमरे ला दो, जिद ने कोई कान पर जू नहीं रेंगी, कोई मतलब नहीं लेना न को देना। जिद मैं खुद लुआउन ला रहा था, जिद ला दिया रे। भाई मैं था फिलहाल, जिद न्यू कहने यार मैं पटते सी लाओ भाई, अगला कहने ला रहा, मैं फिलहाल था। बेरा पड़ जाएगा। मैं भी फिर भी वो कोई मतलब किसी प्रकार की कोई बातें कोन थी। तो मेरे आखिर वो ननदोई वो लाम ला रहे, मेरे धोरै फोटो सै, सारी चीज सै, भाई ये न्यू कोई कोनी, तो वो उनके कैमरे लाऊं सै। चलो रेनू फिर के काम करे, लगाओ, हमने कोन कहा कैमरे लगाओ, लेकिन आप हमारे सेती मिस्त्री ला जा, ननदोई क्यों लाऊं, छोरी आ रही सेती, दोनों तीनों छोरी आ रही सेती, और दोनों ननदोई लाऊं ला रे, कैमरे लाऊं सै, बोले ये तो मिस्त्री सै। म्हारे तै फोन भी करया है, जो बिचौला था उस तरह, बोला क्या 800 बल्याण का रुपये बच गए, बोले रुपये कोन बचाने, जो घर जिस चीज तै उजड़दा हो ना, वा चीज क्यों आवे घरी? ये मेरे तै न्यू उजड़दा हो, मैं क्यों जाऊं भाई? अगला का घर बसाओ, सही बात। रसो बसो। हाँ। हैं? कोई काम कोनी उनका। वा तो न्यू कह सै छोरियां तै ऊपर उन्नत किमे चीज दिखे कोनी, करेंगी तो छोरी करेंगी, कोई भी चीज करेंगी तो छोरी करेंगी। उड़ै मेन फैसलेदार छोरी सै, उड़ै। छोरी सै। छोरी रे ननदोई बटेऊ मान ले उनका बिल्कुल ही सै, छोरी ये जाओ आपकी औलाद है या खून कोई भी भाड़ में गेरो ना चाहे, कड़े गेरो या कड़े मरो जीवो, कोई मतलब कोनी उननै। भाई था प्रेम, और देखो माँ बाप बहुत बुरी बीते है जब ब्याही थ्याही छोरी पीरों बैठानी, छाती बैठानी, हांसी खेल कोनी होंदा भाई माँ बाप खातर। और मैं तो न्यू चाहूंगा इस चीज का समाधान हो और दोबारा तो जो है गुड़िया रसै बसै उड़ै वो घर सुथरा लागेगा, उड़ै जांदी सुथरी लागेगी, चाचे ताऊआं नै, परिवार नै, गांव नै भी, गुआंढ नै भी, और नहीं तो एक बुराई फैला भाई इस बात में। और उननै भी, गगौर आळां नै भी समझणी चाहिए। और मेरा नीचे स्क्रीन के ऊपर नंबर चलना रहा, कोई बात हो, कोई अगर पॉइंट ऐसा है तो आप बता सको हो। ये जो बात बताना है, आप सच्चाई बताओ जी, आप ना, बिल्कुल सच्ची है। कोई झूठ नहीं है। ना, कोई झूठ नहीं, झूठ क्या अंदर करा दे, हमें तो बीत रही है। सुबह आपका फोन आया था मेरे धोरै। हाँ। तो करया था मैं तो, और मैं वो कह कर किसे ने दिखा तो मैं फिर भैया ने सचिन और ने बुला लिया भाई। कोई तो आप समाधान अपनी मर्जी ते जो है सारी बात ये ना, अपनी मर्जी ते करिए, किसी की वो कोनी। हाँ। और कभी भी पूछ लियो, चाहे कदे भी पूछ लियो, कड़े भी बुला के। तो भाई, सत्य जीवेगी सचिन, झूठ एक आधे दिन चल, बाकी कोन सा। लंबी कोन सा। तो भाई, न्यू कहा करें झूठ के पां कोनी होंदे। दूसरा पक्ष भी जो है स्वागत है उनका भी, अगर वो कोई बात बताना चाहो, कोई पॉइंट ऐसा हो भाई जो यो परिवार छुपा रहा हो कि मेरा माँ बाप में जो है, रेणु के माँ बाप में प्रेम में, या भाई जो इनकी घरवाली है वो कोई सी चीज कर रहे हो तो बता सके। वीडियो शेयर करनी, चैनल सब्सक्राइब करना। सारे दर्शकों का अच्छे तैयार। राम राम जी।